को देखते हुए कि आज का ये जमाना, ये देश, ये दुनिया कितनी बदल गई, क्या हो गया हमारे भारत देश को। ये सच्चाई है कि ये भारत देश कभी विश्व का गुरु कहा जाता था, और ये भी एक सच है कि ये भारत देश कभी सोने की चिड़िया कहा जाता था। लेकिन अफसोस कि ना ये भारत देश विश्व का गुरु रहा और ना ही सोने की चिड़िया रहा। क्यों? क्योंकि समाज के अंदर इतनी कुरीतियां बढ़ गई हैं जिनकी कोई, बस पूछो मत, कोई सीमा ही नहीं है। क्या कुछ पहले की अपेक्षा आज के जमाने में बदला है, वो सब रागनी के अंदर सुनना। और किसी कवि ने ये सच ही लिखा है कि भाई, पहले आळी हवा रही ना पहले आळा पाणी, ओए। और होगी खत्म कहाणी, ना मिलती कोई भी चीज पुरानी। पुरानी। पहले जैसा अब कुछ भी नहीं रहा। और एक कवि ने क्या कुछ लिखा है, जरा सुनिए क्या बताया। ओ नौजवानो, अरे नौजवानो, थारा ढंग देख लगी भारत माँ के दिल पे चोट। ओए। कि नौजवानों, थारा ढंग देख लगी भारत माँ के दिल पे चोट। और क्यों लगी ये चोट? क्योंकि देही के म्हां तंत रह्या ना। तंत कहते हैं ताकत के लिए कि शरीर में ताकत नहीं रही। हाँ। और ये खोट किसका है? के? ये सब फैशनबाजी का खोट। नौजवानो, थारा ढंग देख लगी भारत माँ के दिल पे चोट। देही के में तंत रह्या ना। देही के में तंत रह्या ना। ये सब फैशनबाजी का खोट। नौजवानो, थारा ढंग देख लगी भारत माँ के दिल पे चोट। और हमारे आदरणीय ब्रह्मानंद पंडित जी, वो पहले भी कलाकारों का मान सम्मान कर चुके हैं, फिर से इस रागनी पर खुश होकर 200 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं, उनका बहुत बहुत शुक्रिया। इसके बाद नहीं बोलेंगे क्योंकि आपको सब जानते हैं। बताया? हाँ। अरे ऋषि दयानंद के बेटो, थारे सिर पे चोटी रही नहीं। पैंट पहर ली गांधी वाली, याद लंगोटी रही नहीं। अब चाय पियो, अब चाय पियो, थारे घरां नी खड़ू दूध की झोटी रही नहीं। खाओ छोले और भटूरे, अब मिस्सी रोटी रही नहीं। ओ, खाओ छोले और भटूरे, मिस्सी रोटी रही नहीं। भैया, ऐसे तो गजेंद्र। देने ही तो दे दिया करो, वरना मत दिया करो, मुझे कोई जरूरत नहीं है। प्रेमी सज्जनों, कि चाय पियो थारे घरां नी खड़ू दूध की झोटी रही नहीं। पहले दूध दही का खाना हुआ करता था, लेकिन अब वो सब चीज बदल गई। और जब खाना पीना बदल गया तो हालत ये हो गई क्या, गर्दन मोटी रही नहीं अब। गर्दन मोटी रही नहीं अब। अरे गाल पिचकवानी ले होठ। नौजवानो, थारा ढंग देख लगी भारत माँ के दिल पे चोट। हाँ। हाँ। भाई लाला पंडा, जी हाँ, भाई लाला पंडा ने 200 रुपए का पुरस्कार दिया है, उनका हम स्वागत करते हैं। आदरणीय पंडित जी श्री ब्रह्मानंद जी, उनका भी हम बहुत बहुत स्वागत करते हैं। कोई बात नहीं। जी, जी, ठीक है, ठीक है जी। इधर ही आ जाओ, फोटो तो भी आ जाएगा कैमरा में। अच्छा, अच्छा, ठीक है, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। लेकिन निवेदन यही करते हैं भाई पंडा जी, एक तो ये बाउंड्री का ध्यान रखना, अरे एक ऐसे सामने से फिर सारा मामला खराब हो जाता है। देवी सरपंच साहब, स्वागत करते हैं सरपंच साहब का, हमारे बीच में आए हैं, 200 रुपए का पुरस्कार दिया है, सरपंच साहब का बहुत बहुत धन्यवाद करते हैं। वैसे मैंने इस रागनी की एक स्थायी और एक कली आपके बीच में सुना दी है, लेकिन मुझे नहीं पता कि आप रागनी सुन भी रहे हो या चहल पहल की तरफ ही आपका ध्यान है। रागनी के शब्द बिल्कुल शुद्ध हिंदी के और समझने लायक हैं, लेकिन अगर आप सुन रहे हो और आपकी समझ में थोड़ी सी भी आ रही हो तो एक बार हाथ उठा के बताना जी। ध्यान ही नहीं है किसी का, पता नहीं कौन सी दुनिया में खोए पड़े। और जब ऐसे ही सुनोगे तो आपका सुनने में मन नहीं लगेगा, हमारा गाने में नहीं लगेगा। अगर हम मेहनत कर रहे हैं तो आपका भी फर्ज बनता है कि आप शब्दों पे जरा गौर कीजिए। दूसरी कली के अंदर क्या कुछ बताया? अरे बिना सवारी, बिना सवारी एक मील पैदल जाणा बस की कोन्या। 20 किलो भी वजन आज सर पे ठाणा बस की कोन्या। देखे टीवी फिल्म राम का गुण गाणा बस की कोन्या। कई कई बोतल, कई कई बोतल पी जाओ, हर घी खाणा बस की कोन्या। कई कई बोतल पी जाओ, हर घी खाणा बस की कोन्या। कई कई बोतल पी जाओ, थारे घी खाणा बस की कोन्या। एक दो बोतल से तो मूड नहीं बनता, ये कहते हैं मौसम सा नहीं बना, दूसरी लेके आओ। प्रेमी सज्जनों, दारू ने देश की हालत खराब करके रख दी और लिखा कि दारू पी के आज का नौजवान अपने माँ बाप की सेवा नहीं कर सकता, लेकिन एक काम कर सकता है। क्या? क्या करता? अरे बाप नवाणा बस की कोन्या, बाप नवाणा बस की कोन्या, बहू का धो दे पेटीकोट। ए नौजवानो, थारा ढंग देख लगी हर तमाक दिल पे चोट। ए नौजवानो, थारा ढंग देख लगी हर तमाक दिल पे चोट। हाँ। यही बात है। ये बात। पिता तुल्य श्री देवी सरपंच साहब फिर से 200 रुपए का पुरस्कार दिया है, धन्यवाद करते हैं। भाई लाला पंडा जी, उन्होंने भी 200 रुपए का पुरस्कार इस उपदेश पर दिया है, उनका भी हम बहुत बहुत स्वागत करते हैं, धन्यवाद करते हैं। क्या कहने गुड्डू उस्ताद जी? अरे थारे से थारे से और म्हारे से, अरे थारे से बुढ़े अच्छे जो शेर की तरियां ललकारे। बेशक देखो अजमा के, ये तुमसे पहले ना हारे। कैसे जींस लगे अच्छी जब तन पे मांस नहीं थारे। बन के दारूबाज नीच माँ बापों की इज्जत तारे। बन के दारूबाज नीच माँ बाप। इज्जत तारे। अरे बीर बिचारी घर शरमारे, अरे बीर बिचारी घर शरमारे। भी पहलवान रहा उल्टा लोट। नौजवानो, थारा ढंग देख लगी भारत माँ के दिल पे चोट। नौजवानो, थारा ढंग देख लगी भारत माँ के दिल पे चोट। हमारे पंडित जी श्री कृष्ण शर्मा जी 200 रुपए का पुरस्कार इस उपदेश पर दिया है। पिता तुल्य देवी सरपंच साहब फिर से 200 रुपए का पुरस्कार दिया है, उनका भी स्वागत करते हैं। अरे दुनिया में इज्जत मिलती माणस के उच्च कार्यों की, योग से। जी का खोट। नौजवानो, थारा ढंग देख लगी भारत माँ के दिल पे चोट। चांदी की दीवार को तोड़ा, प्यार भरा दिल तोड़।